जय जोहार संगी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, छत्तीसगढ़ सरकार द्वारा अलग-अलग समय म अलग-अलग कार्यक्रम होवत रथे, जो कि रायपुर के साइंस कॉलेज मैदान म अभी जो होवत हे, स्वदेशी मेला होवत हे, जेमे स्वदेशी आप ला आपके घर के जरूरत के हर सामान आप ला मिलही। सस्ता के उम्मीद झन करहू, आपके घर के जरूरत के सामान आप ला ओतकी महंगा में मिलही। पीछे हमर, जैसे हमर वीडियो बनात हन, जेकर पीछे इलेक्ट्रॉनिक गाड़ी मन के कैनोपी लगे हे, अउ संगे संग में आप देखत हो, ए दहा सोफा के कैनोपी लगे हे, अउ ए दहा अब्बड़ अकन अलग-अलग प्रकार के दुकान आप ला देखे ला मिलही, जेमा कम से कम 100 दुकान से ज़्यादा यहाँ पे लगे हुए हे। संगवारी हो, हर जरूरत के सामान आप ला मिलही। अउ जैसे कि हमन छत्तीसगढ़ियावादी कंटेंट डालथन, छत्तीसगढ़ियापन के वीडियो हमन डालथन, हमन कोशिश करथन कि छत्तीसगढ़िया चीज ला हमन डालन, तो हमन ह, हमर मन के बिहेवियर में ही आगे हे। त हमन ह जहाँ-जहाँ भी पूछेन, हमन ला सिर्फ एक ही चीज देखे ला मिलिस हे कि भैया, हमन पूछेन कि भैया आप कहाँ से हो, तो अधिकतर हमन ला देखे सुने ला मिलिस, भैया यूपी से हन, भैया भोपाल से हन, एमपी से हन, यहाँ से हन, वहाँ से हन। छत्तीसगढ़िया दुकानदार यहाँ पे नहीं मिलिस। का इन सब सामान जो बेचावत हे, तेमा का हमर छत्तीसगढ़िया व्यापारी नहीं हे? का छत्तीसगढ़िया लोगन मन ये सब के धंधा पानी नहीं करे? सरकार ला ये सब चीज में ध्यान देना चाहिए अउ छत्तीसगढ़िया व्यापारी मन ला एमा मौका देना चाहिए, जो कि हमन अधिकतर दुकान में पता करे हन, ज़्यादा प्रायः 99% पूरा पूरा बाहर के व्यापारी मन यहाँ हे, चाहे वो दुकानदारी हो, चाहे वो फूड के स्टॉल लगे हो वहाँ पे हो, चाहे चाट गुपचुप अउ जो अलग-अलग व्यापार जो लगे हे, यहाँ तक के भेल पूरी, भेल, झालमुड़ी, एमन भी बनाथे, तेमन भी बाहर से आके यहाँ पे कैनोपी लगाए हे। हमर छत्तीसगढ़िया व्यापारी मन ला मौका सरकार काबर नहीं दे? अउ सवाल ये भी हे कि हमर छत्तीसगढ़िया, तो सरकार ला हमर छत्तीसगढ़िया व्यापारी मन ला मौका देना चाहिए, महत्व देना चाहिए। पहली प्रायोरिटी छत्तीसगढ़िया व्यापारी मन ला ही देना चाहिए। अउ दूसरा बात, अइसन अइसन मौका होथे, अइसन अइसन जब कुछ होथे, ऑर्गेनाइज होथे, त हमर छत्तीसगढ़िया व्यापारी मन कहाँ पाछू रही जथे, कहाँ पछवा जथे, काबर ओमन ह दौड़ के आघू नहीं आवे? ये बहुत बड़े सवाल हे। आप मन के एमा का राय हे, हमन ला कमेंट करके बताहू। अउ ये भी बताहू, जब आप मन ह विजिट करहू, अभी ये 3 तारीख तक चलही, जो कि अभी एक हफ्ता चलही। आप मन ह हमन ला कमेंट करके ये भी बताहू कि कोन यहाँ छत्तीसगढ़िया व्यापारी हे अउ कहाँ ले आए हे, जे अपन दुकान लगाए हवे। अगर हमर मन से कुछ छूट गे होही, त हमन ह नइ पाए होबो छत्तीसगढ़िया व्यापारी ला, शायद ओकर मन के दुकान नइ लगे होही, त आप मन कमेंट के माध्यम से बताहू हमन ला। आप मन के का राय हे, बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।